दोस्तों, मैं आज एक सुंदर सा गांव में आए हैं और अपना सरना समाज और सरना परिवार को कैसे ठीक होगा और कैसे हम लोग व्यवस्थित होंगे और कैसे हमारे समाज में अच्छाई आए, कैसे अच्छा माहौल तैयार होंगे और कैसे तैयार करना है, हम इन बहन लोगों के माध्यम से ये अगुवाई कर रही है। और अगुवाई करते करते मैं चाहूँगा कि हमारे पास में पहान जी भी है, जो गांव के एक बहुत बड़ा जिम्मेवारी है, वो भी हमारे पास में, और धर्म अगुवा लोग भी है, और धर्म बहन लोग है, दीदी लोग है, इनका थोड़ा थोड़ा बातें सुनेंगे और इस बात को सुन के अमल करने का कोशिश करना। और हम चाहेंगे कि आप लोग भी अमल कीजिए और समाज को भी एक ऐसे दिशा और दशा की ओर ले चले, ताकि हमारा समाज खुश मिजाज और सुंदर होते हुए महान समाज का निर्माण हो और हमेशा हंसता, खेलता और मस्ती भरा हमारे जीवन और हमारा समाज हो। तो मैं चाहूँगा कि पहान जी से ही अपना परिचय देते हुए, नाम बताते हुए संदेश दीजिए, पहान जी। एन्दर नामे हिके निंग्है? कुना उराँव। एका पद्दा हिके निंग्है? ई पद्दा दिम हिके। अच्छा, अच्छा, हाँ, पहान जी तेंगा। तो निंग्है संदेश तेंगा। पहान दिम हिकदन, पहान सरना माय, देवी माय, बिड़न मंदा सिरसिता, मर होरमारिन सिखाबअदन, सिखरनर अपन अपन लूरन नेखन मा बरदन, हिसगा पुट्टा मा नन्दन, एंगा चला बआ एकासे होरमार गे धरम हेके धरम। बहुत कहा पहान ताली नेखा धरमन बच्चा मा पादन, नेखा लोगन, नेखा तुमन मन्ने में छोटी चीज है। सिखरा बुद्धि, सिखरा नना। तो एन्ने पहानर गे हूँ मन्ना चाहिए, होरमा पहानर इन्ना बहुत सारे पहानर गुट्ठी बाबा जैसे चाला गुट्ठी नू बरओ या चाला गुट्ठी कालोर रोकनर गुट्ठी। बहुत सरना, हाँ, सरना गुट्ठी नू रोकनर आरिन एन्देर बाज बद्दारिन। अरे कहाँ? मला दूसरा रोकना, नीन का मा रोकदय। एन गा छोटी चीज किन होरमन रखे। ताली, ताली कर कहा बाबा के नाम है। हाँ, हाँ। हाँ, हाँ। रोकना रा, आरे हमा रोकदा। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। ताली और ताली कर कहा, जोर से कर कहा ताली। हाँ साहब, निंग्है तेंगा, एन्दर नाम है निंग्है? निंग्है नामे तेंगा। पद्दा नू बरचका होरमा गे आयंग बंग, भाई बहिन। एंग्है नामे हिके दिक्कन उराँव, पद्दा हिके डुमरी, थाना भंडरा, जिला लोहरदगा। हाँ, तो इसन नाम होरमत इसन बरअर की अपन दुख सुखन तेंगादत, ईद मानिम कत्था हिके। और इसन कत्था हूँ मना लगी रई का इन्ना नम्है चाला अड्डा नमा गे काना रई, अद मानिम दव कत्था हिके। औंगे एन होरमर ती एन प्रार्थना ननोन का इन्ना होरमत इन्ना डंडी नू पाड़दत, अरा बअदत कि इन्ना नम्है धरम अड्डा बछाबअदर होले, इन्ने लेखा तरह तरह की डंडी नाम पाड़दत। तो इन्ना जब नाम इन्ना निंगा गे एकासे लग्गा लगी साहब तेंगा? डंडी पे पाड़कुम मा मला निंग्है, इसन पूजा पाठ नंजकन ती एकासे लग्गा लगी तेंगा? एंगा गे चाला टोंका केरकन ती गा बहुत दव लग्गी। दगे ताली और एन चाला टोंका काला गे बहुत खुश रहा। बहुत बढ़िया। दगे में तेंगा। छोटा छोटा संदेश तेंगा। जय धर्मेस। जय धर्मेस। इन्ना नम्है मझी बहुत गेच्छा ती पहिये बरचका रअनय, आर गहिन स्वागत नना, जय धर्मेस ती स्वागत ननोत। जय धर्मेस। जय धर्मेस। तो एन ओन्टा कत्था तेंगा लगी रएन, छोटे कुना भाई बहिन बढ़िया से मेनके होरमय दावलकन। तो एन ई एंग्है ओन्टा पैसा वाला कागज एंग्है ओन्टा इबसरकी गिरकी रहचा। तो एन ई धरम नू बरचअन, इबसरकी गिरकी रहचा ख़ने एन विचार बरचअन आयो हेद्दे। और आयो इन्ना तिंगिया कि बेटी नीन धरम सेवा ननय, तो धर्मेस जरूर निंग्है कागज मल इबसरकी रई बेटी, तो जरूर इन्ना निंग्है एकसन उइकी रहचकी, असानुम निंग्है इन्ना कागज चइल बरओ बेटी, अम्बय चींख़य, अम्बय घोलखय, अम्बय घोखय बाचा। तो एन इन्ना सेवा नना हेलरन धर्मेस चाला आयोन। तो सही नू 2 महीना कालते कालते एंग्है कागज एकसन उइकी रहचन असानुम चइल बरचा। ख़क्खरा केरा। ख़क्खरा केरा। ताली ख़क्खरा। तो एंगा गे बहुत खुश मंजान। अउला एन बहुत सोच एकदम एंगा चींख़त खलगिया। अदिन इन्ना ख़क्खरा ख़ने बहुत खुश मंजान। से ले। हाँ, बा, जल्दी बा, मुंजे। से ले जय धर्मेस, इतने बाल गे नागे। हाँ, दागे। हाँ, दागे। जय धर्मेस। जय धर्मेस। ई समाज नू, ई बैठक नू बरचका इन्ना भाई बहन, आयो बाबा, ख़द्द ख़र्रा, होरमारिन एंग्है तरले तहे दिल ती जय धर्मेस। जय धर्मेस। जय धर्मेस। एंग्है पद्दा हिके ग्राम चेटो कैरो, पोस्ट आसरो, पंचायत घाघरा, बेड़ो थाना, जिला रांची, झारखंड। एन ओन्टा समाचार छोटा सा बआ कालदन। हाँ, हाँ, बा। एन इन्ना एवंदा कोहा गड्डी नू इन्ना खतरकरचकन। इन्ना ई समाज नू एका लेखे कओन बाबा चिंकल खलकन। एंग्है एवंदा कोहा दुखे रहचा, एवंदा तकलीफ ती एन ई धरम नू इन्ना पहुँचकन। एंगन एंग्है आलस लालियस फसालियस एकअम भी ननालियस, एंग्है आलर एंग्है पद्दा के टोला मला जे भी एंगन घिरना नंजर, लेकिन एन इन्ना बाचकन कि एन ई धरम नंबर के एन एकसन मा कओन एन। एंगन पिटर भी, एंगन ऊपर भी, लाउर भी, एन एंग्है आलस पिटर एंगन ख़ज्जन मिलबाचा चिच्चस, लेकिन एन एका बार एंग्है जान काला गे तैयार मंजा कन, आ बार एन बाचकन, ओ भगवान, हे चाला आयो, हे धर्मेस, एंगन बचाबआ, हे बचाबआ बालकन, लेकिन एंगन बचाबाचा, और एवंदा कोहा धरती नू इन्ना जनम मरु करम चिच्चा, और राजी, और राजी पड़हा, कोड़े कोड़ा, चैरु कोड़ा, बाली कोड़ा, चैरु चंद बिले लेखे इन्ना इंजोत नंजा, और इन्ना एरा एरा आलर चैरु कोड़न ती आइग लगबअनर, लेकिन इन्ना एन बअदन कि एन एंग्है धइन जियन कोल्लर के बअदन कि इन्ना कोई हिला नहीं सकेगा। धर्मेस की शक्ति, अयंग चाला की शक्ति, एवंदा कोहा रई कि इन्ना राजी दुनिया पूँप लेखे बेड़ा पार मना लगी। अन्ने लेखे एंग्है जिया सोची, और बई कि एंग्है ख़द्द ख़र्रारिन एन इन्दा तहे बालकन कि ओ भगवान, एका लेखे पोसओन, एका लेखे उइयोन, एका लेखे बचबओन, एवंदा दुखी रहचकन, एवंदा तकलीफ रहचकन, एवंदा गरीब, एन्दरा एंगा ओन्ना गे एन्दरा नंगा अम्मे मा ख़क्खरा जिया। लेकिन एंग्है आयो रहचा, कि आद एंगन बचबाचा कि आद नू सरना आयो बआलिया, चाला आयो डंडा धरर के बआलिया, बेटी, निंगा इन्ना सुखे ख़क्खरो, इन्ना निंगा इन्ना दुखे तकलीफ रअदी, लेकिन निंगा गे चारो कोना ती निंगा आशीर्वाद चिओन बेटा, एन्दर धरमन मन्दी नीन, बाचा एंग्है दुआर नू बरचा कि एन इल्चकन कि एन पचली किर्रा लकन अम्बा किर्रा बाचा, और इन्ना ख़ेक्खन 10 ओंगरिन बिनती ने खड़ा नंजा चिच्चा, और बाचा कि नीन एन्दर धरम मन्दी, सच तेंगा बाचा, तो एन बाचकन का एन्ने ख़ेक्खा जोड़चकन कि एन्ने मंजकन कि एंगन इल्चा तुकिया, तो एन बाचकन कि आयो, एन इन्ना चाला आयोन धर्मेसिन माने बाचकन, होले आद बात सच तेंगा, झूठ कभी मला बाचा। होले एन बाचकन कि आयो, एकदम एन्ने मंजकन कि एन बाचकन, एन चाला आयोन एन तहे दिल ती एकदम चाला आयो एंगा मइय्याँ रई, चाला आयोन मानोन एन, ने कोई धर्मन मा मानोन बाचकन, तो आद बाचा कि मला एकदम खड़ा मंजा केरा और पुरुब ती बरचा और एंगन बाचा कि बेटा, नीन चाला धर्म मन्दी, धर्मेसिन मन्दी तो निंगा एकदम पूरा ननोन, पूर्ति ननोन बाचा, लेकिन एंगा दू कदम मार की कानुम एंगा गे चारो कोना एंगा बिल्ली पूँप लेखे एंगा धर्मेस की बिल्ली चारो कोना इंजोत मंजा केरा। धर्म बाबस जो आ एंगन तेंगा एंगदस, एंगा नायक बाबस बिन्ना एका बारी में एकदन, आ बारी में एंगा दुआर बअदस, एका बारी चारो कोना तेंगा एंगा भाई बहन, आयो बाबर पद्दा के पुट में, आ बारी एंगा सात सहेरा। झटारा एन्दरा झंडी गड़चकन, दर्शन नंजकन, झटारा तीखना चिच्चकन, तीखना चबा तीखना चिच्चकन। तो पहान मन्ना चाहिए, तो एन्ने पहान मन्ना चाहिए। निंग्है नामे तेंगा साहेब? सुकरा उराँव। बहुत बढ़िया इन्ना पद्दन ख़ोंड़आ लक्करस, समाजन ख़ोंड़आ लक्करस, ईस गही नामे तो सचमुच उंगोन दिल से ताली खरखा चिआ। हाँ साहब, वाह। अरे, आशीर्वाद चिच्चकन कला सरना माय, इदिन बढ़िया से सेवा नके, ध्यान बरचका लगी बुद्धि और चला बाद चलरा ले। एंग्है से हिसगा पड़ुगा नेखा मइय्याँ हूँ मल्ला। बहुत अच्छा। हम इसी तरह से चाहते हैं कि हर गांव के पहान लोग समाज को संगठित, हाँ, और तेंगा। एंगन हूँ सरना टोंका भजन होआ बदल जा। हाँ, हाँ, हाँ। मगर होरमे पद्दन ओन्टा गा तो पहान मन्नर। हाँ, हाँ। आर गा खेर एड़बोर अन्नु गा राजी बगड़ा रखताली। हाँ, हाँ। सेले मला नीम नन्ना। एन एंग्है कामन पूजा पाठ नन्ना, एंग्है गा खून चिन्ना आलन। अदिन हम बदन चिदान, साधन का रहा, राजी बगड़ बगड़ दिन मालम बदन है। दगे, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, दगे। मतलब, ये नमा गे दोनों झन मिल मिला के चलना रई। दगे, ठीक, बहुत बढ़िया संदेश हिके ईद। एन्ने लेखा एन हूँ चाहदन कि नम्है दोनों टाइप के मिल मिला के, ताकि बहुत पहले नाम लड़ाई झगड़ा नना लगदत, आला लड़ाई झगड़ा कम मनो, है मतलब मइय्याँ। हाँ। तो दगे ठीक रई, और कुछ संदेश चाहबी दलते और? जय धर्मे। और एक मिनट। अन्ने लेखे एन इन्ने से अपनाचकन और बहुत तरह की बाचर कि इन्ना नीन एन्देर धर्म ननालदी, इन्ना कैरो पद्दा नू नेख़य मा रहचा। और एंग्है एड़पा नू खड़ाम एंग्है ख़द्दर सरना स्कूल कालियर। एन्ने लेखे एंग्है दुखे एड़पा पालिन एरर की ख़द्दर झंडा ओन्दरर की एंग्है छोटे बेटस और कोहा ओन्टा बेटा, दू गो बेटा रअनर एंग्है, तीन गो बेटी रअनर। तो दुइयो बेटर झंडा ओन्दरर की कोड़े कोड़ा, चैरू कोड़ा, एन्ने ननर, एन्ने ननर। होले एन बाचकन कि बेटा, जब नीम ननालदर तो कला नाद अगर मुदे एन्दराम हिके, अगर नाम इदिन तहे दिल ती ननोत तो नम्है आयो इदिम हिके, और इदिन नमन चंदो लेखे परदो बाचकन, और वही बिनती प्रार्थना ख़द्दर रखा थोड़ा बहुत एंगा बल्ला लकन, समझन बल्ला लकन एन्दरा हिके, लेकिन एंगा जियन आत्मन खोरचा, और एन अदिन अपनाचकन बिनती प्रार्थना नंजकन, और दुइयो ख़द्दर गड़चर, सिरजन नंजकम, और एंगा मइय्याँ एंगा ओन्टे छोटे बिटिन रफ धरचा चिच्चा, अपना धरचा चिच्चा, तल नना हेलरकम, तल नन्ते नन्ते अक्कुन एंगा गे तो खुश रई, चैरो कोड़न ना बिच्चा लगी बेटा। दगे, ठीक। एंगे चाला आयो गही दगे, बहुत शक्ति रई, बहुत शक्ति रई। और होरमा कुँड़ुख़र समझरा और बहिन गारी सोचन के आर हूँ रांची पढ़ाई ना बिच्चा लगी। कोड़े कोड़ा चैरो गुमला जिला, रांची जिला, लोहरदगा जिला, रांची जिला, इंडिया इन्ना चाहती। और ए दई गार हूँ संदेश चिआ बेद्दा लगनर, दगे दई। जय धर्मे। जल्दी जल्दी क्षमा। एंग्है नामे एतवारी उराँव हिके, एम्है पद्दा कुमरो भागा टोला। कुमरो भागा टोला नू ने हूँ सरना मा बरआ लगियर, लेकिन एन बरआ हेलरकन, तले बाचकन का गुचे दुख तकलीफ मना लगदय, असन आयो गुसन कालोर होले बेस लग्गी। लेकिन एंगन बाचा, एंग्है एड़पा ता आलय नैनी गुतनी सास ससुर बआ लगिया का बिसही सिखरा काली, बिसही सिखरा काली बआ लगिया। ख़ने एन ओन साल, 1.5 साल बरचकन की डारे अम्बका रहचकन, साल भर मंजा और इन्ना बरचका रअदन एन। तले एंग देवर तो एन ए धर्म बहिन के माध्यम से, धर्म बहिन के माध्यम से एन ओन्टा संदेश चिआ बेद्दन कि इन्ना नम्है चाला आयो बहिन गही माध्यम से मेख़ा लक्की रई कि बरा कुँड़ुख़र एकसन भटकरआ लक्कदर। इन्ना नम्है समाज में बहुत सारे भटकाव मंजा केरा, बहुत सारे दुख और तकलीफ और समस्या से ले जगह जगह नू इन्ना ककड़ो गही माध्यम से, जगह जगह नू धर्म बहिन गही माध्यम से चाला तरा मेख़ा लक्की रई अरा समझरआ और होरमर साथ चिआ। इन्ना ई पद्दन ता पहान बाबस केतना सुन्दर सहयोग चिआ लक्करस तग में तेंगे। जय धर्मे। एंग्है पद्दा हिके कुमरो भागा टोली, एंग्है नामे हिके एतवारी उराँव। और थाना भाड़ो थाना, जिला गुमला, राज्य झारखंड। एम्है पद्दा नू ने हूँ सरना मा बरआ लगिया, लेकिन एन बरचकन, एका लेखे एंगन जानकारी मंजा ख़ने बरचकन सरना। ते बरआ बरते बरते मंजा केरा ओन साल होले एंगन एड़पा ता आलर बआ लगनर का ईद बिसही सिखरा काली, डाइन सिखरा काली बआ लगिया। होले एंगा गे डार हूँ लग्गा लगिया, एकले ननोर होले एन्देर धरन धरओन बआ की, पद्दा ख़ोप्ता एकले मनोन होले एंगा बआ की डार हूँ लग्गा लगिया। तले और ओन्टे बहुत जोर बेमार रहचा, ख़ने बाचकन गुचा, एंग भइयोस लगदस ख़ने गुचा, असन होआ, होले बेस मनो कालो बाचकन, जैसन बाचकन तैसन आस बरचस, और एन बरचकन, और एका अक्कुन एम्है पद्दा ता, गोट्टे पद्दा ता बरआ लगनर चाला नू, अक्कुन कैरो धरती, कैरो चाला नू बरआ लगनर इन्ना, एकदम एंगन, अक्कुन एंग्है एड़पा ता आलर हूँ बरचा, और ओन्दरा, इतंगाली ती एंग देवर हसिन बआ लक्कन, एंग गुतनिन, गुचा, एन्देर गने पागला रूप मंदा, लड़ाई झगड़ा मंदा, गुचे चाला, गुचे चाला, निंग्है नैयर कैरो, एन्देर गे चाला धरम नू मा कुर्दी नीन, गुचे बआ के एड़पा बेद्दा केरकन, ख़ने भुंगिया चिच्चा एंग गुतनी मा बरचा, अउला मा बरचा, और अक्कु इदना बरचा, अक्कुन अंगुड़ मंगुड़ मना हेलरस ख़ने तीखिल चिचकन मोख़ा गे और कलाई नीन आयो गुसन जल्दी कलाई कैरो, एन्देर गे मा कादी निंग्है नैयर हिके कैरो, कैरो निंदा सरना धरम नन्नय, नीन एन्दरा नू बलदी, होआ इसिन बाचकन ख़ने ने हूँ मा चोचा और आलय गने नुखरे की बरचा एकदम धड़बड़ाल बरचा आयो गुसन। और अक्कुन आयो आशीर्वाद चिचकी रई ख़ने अक्कुन साइलेंट रअदस एकदम। लड़ाई झगड़ा मा मना लगदस, अरखी झरा मा मना लगदस। एम्है पद्दा ता अक्कुन बहुत आलर एकदम बरआ लगनर इसन। ने हूँ मा बरआ लगिया। अक्कुन एन बरचकन और होरमारिन धीरे धीरे काले काले। लेकिन डाले एन ओन साल उल्ला मा बरचका रअदन, इन्ना बरचका रअदन। कोई बात मला, ई धरम बहिन गर गही तो तपस्या हिको और मेहनत हिको, नाम अत्याचार नंजकत, लेकिन इन्ना ई बहिन गर दिम समाजन ख़ोंड़आ लक्कनर। दगे बहिन, नीन तेंगा मइय्याँ। तेंगा बेटी, तेंगा। मानिम इन्ना निंग्है पंची नामे, पंची नामे और इन्ना हिके चमगई पंचायत हिके और इन्ना भंडरा, ई भंडरा जिला। भंडारा जिला हिके और पंचायत हिके जमगई। जमगई बेटी, तो निंग्है बहुत दुख रहचा बेटी, बहुत दुख रहचा। इन्दा दुख रहचा बेटी, बहुत परेशान रहचकी। इन्ना निंग्है एकदम दुख तुरु निंगन इन्ना चोआ मा चिओम बआलियै बेटी, निंगन दुख तुरु खत्तओम बआलियै, चोआ मा चिओर। मकिर इन्ना चैरो कोंड़ा इन्ना कुद्दकी बेटी, एकसन हूँ सुख मा ख़क्खरा, और कैरो धरती बरचकी तो सुख ख़क्खरा, सुख ख़क्खरा बेटी, तो जलूर एन खड़ा मंजान केरान बेटी, निंग्है एड़पा पाली नू। तो एड़पा पाली नू खड़ा मंजान, तो बहुत साथ चिआ लके। निंगन पद्दा खेप्पो नू इन्ना एकले नंजइच्चय, एकले नंजइच्चय, निंगन पद्दा खेप्पो नू एकले नंजइच्चय बेटी, तो इन्ना निंग्है नेह मल्लय, नेह मल्लय तो इन्ना कैरो धरती ता आयो एन खड़ा रएन, खड़ा रएन इन्ना, मानिम खड़ा रएन, तो इन्ना किसु आल, इन्ना बहुत निंग्है एड़पा नू दुश्मनय बरनय, दुश्मनय बरनय, इन्ना लआ गे बरनय, निंग्है मनवा ख़द्दस ओन्टे रअदस, आ मनवा ख़द्दसिन इन्ना खतरा ननोम बआलनय, खतरा ननोम बआलनय बेटी, खतरा ननोम बआलनय। और निंग्है आलासिन, इन्ना निंग्है आलासिन और निंग्है मनवा ख़द्दसिन खतरा ननोम बआलनय। मकिर बेटी, एन इन्ना कैरो धरती ता आयो खड़ा मंजान केरान, किसु दार दुश्मनय आयो बरओर तो एकदम ताड़ओन। इन्ना लेबदा लेके, लाठी लेके आयो बरओर गुली लेके तो तपआ ननोन चिओन, तपआ ननोन चिओन। एकदम इन्ना कभी निंग्है मनवा ख़द्दसिन और निंग्है आलासिन कभी हाथ लगाबा, कभी ठीक रहा, ठीक रहा, कभी कुल्लोर, कभी ठीक रहा, मैं नहीं संदेश एकदम इन्ना शांत मनई बेटी, तो जलूर इन्ना निंग्हन। निंग्है नामे बुटेन राय कैरो, हाँ, हाँ। पद्दा। हाँ, हाँ। तो बहुत तकलीफ हम भी रही। अच्छा, जोर से बोल, जोर से, हाँ। बहुत तकलीफ रही और दुख भी रहे, 3 साल हो गया। हाँ, हाँ, हाँ। तो ये आयो, बुधनी आयो गहिल तो, बुधनी आयो मंगरा बाबा तो जैसन कहों लेगवा कहत ही तो नहीं लेगत रहे। तो हे जगह आए के एखन हमर दुख तकलीफ और एखन हमर छउवा पुता भी और सब स्त्री पुरुष प्यार से रहला, अच्छा से रहला। हाँ। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। तो दगे ठीक रई, मइया कर नाम से ताली बजा देवा एक बार। दगे बाबा, नीन तेंगा आशीर्वाद, संदेश तेंगा, निंग्है एन्दर नाम हेके निंग्है? दगे बंधु राम पुजार एन हिकदन, एन जैसे भी बहुत तकलीफ एन खटचकादन, बहुत एंगा तकलीफ मंजा लेकिन एन कैरो धरती बरचकन की इवंदा सुख और शांति एंगा ख़क्खरा, एंग्है परिवार नू बहुत दुख और तकलीफ रई, अकवाला अचके लेकिन एंगा कार्ड मल्ला, से ले एन बहुत अफसोस नू रअदन और एन कुद्दा लगदन, एंगा होरमी उस्ते एंगा साथ ख़क्खरा लगी, जो कि एंगा गे, एंगन होरमी चीज नना के हार चटके रअर, एंगन एन्देर पोल्लो नना, एन इवंदा कोहा आलन बंचकन केरकन अक्कु बंधु पुजार एन, जो कि एन दुनिया नू एन, जो कि प्रचार भी नंगदन, जो भी एंग्है, जो कि होरमी नू आगे चल केरा, एन नेता नू रअदन, जो कि एन राजी भी चलाउंगदन, गोट्टे देश दुनिया ते एन साथ। ठीक है, ठीक है। दगे साहब नीन तेंगा। एंग्है नामे प्रदीप उराँव हिके, एन ग्राम मोरगांव ते रहने वाला हिके, गुमला जिला हिके, बहनो प्रखंड हिके। और जैसे एन शुरुआत इसन नंजकन मला, चिरा झंडा लेके, तो एन लोहरदगा जुड़ी पद्दा ती नंजकन, नहीं मला, तो एंग्है परिवार मतलब बहुत मतलब दुखे रहचा। तो एन आ बाकी मतलब कि शुरुआत में तो पद्दर खेपना अख़ना के मतलब कि भगत जगह लेगावा, नहीं मला, तो एन भगत भक्तर गुसन होचकन असन मतलब कि बकरा दान दती जितना हो लग्गिया असन ढेर खर्चा, एन्नु ठीक मा मंजा। ख़ने अस्ते कि एन हटरकन तला और बाचर ख़ने एन हनी पादरी गुसन होचकन, असन हूँ आर नंजर प्रार्थना गुट्ठी नंजर हना, असन हूँ ठीक मा मंजा। तला अस्ते के लेके एन और बाचर का मौलवी ठीक करेला बार के बाचर ख़ने मौलवी से दे चला केरकन। अइय्या हूँ नन्नुम, नन्नुम, नन्नुम हार संग और एंग्है आली गही मतलब कि आ बार के मतलब कि नया मतलब कि जनम मंजकी चा, तो अन्ने लखे नू आद मतलब कि ओन साल लखे मतलब तकलीफ मंजा, और आ तकलीफ नू एन खटनुम, खटनुम मतलब कि जब भी एन्देर मना लगे होला मौलवी सिन धरआ लिक्कम होले, आस मने जाय बरओस ता मतलब कि ननस चो उंगुर मतलब कि उल्ला बाकी ठीक रओस, माखा बाकी फिर अन्ने मतलब कि पूरा पगली मंजकी चा, तला अन्ने लखे नन्नुम, नन्नुम एम बाचकम कि कोई एन्देर उपाय है को तो अक्कु मतलब कि पूरा पंडरू मना लगी, मतलब खेस गुट्ठी हुरमी मतलब खतम मना लगे, तो खेना लखे मंजकी चा, तले अन्ने लखे का से मतलब हमें मतलब आस इहा हिके, तो आद फोन मा नंजकी तो उनके दई रई, आद फोन नंजा, तो एन्ने तो दुखन तिंगिया रई है, एड़पा ता स्थिति, ख़ने आद आर बाचर की नीम बरा, से बरा कुछ मा लग्गो, नियम खिल बराबर की बाचर ख़ने एन मने मा काला बेद्दा लेकिन पैसा कौड़ी मा ले तो पूरा कंगाल मंजका की मा काला बेद्दा लेकिन ख़ने ईद बाचा कि एंगन ले होआ तो एन इन्ना खेओन, खेओन बार की रट लग बाचा। ख़ने एम और अदे एक अमन ती, ख़ने एंग्है कक्की सेस मने अस्ते की एन भाड़ा ने एचकन, तले आद ट्रेन तुरु चलरकन लोहरदगा, तले अस्ते की एंग भाटुस गुसन मोटरसाइकिल नू असन चला केरकन, तले अस्ते की आद नंजा तो दब पूरा असन कहानी बहुत मंजा केरा, तो अन्ने कहानी मला, कहानी तेंगादन, तो अन्ने लेखे ननर की, तले फिर अस्ते की शांत गुट्ठी मंजा, तले कम खर्चा नू, मतलब, अब के ढेर खर्चा बंचकी, तले कम खर्चा नू मंजा, तले बरअर की फिर अन्ने मंजा, तले ठीक रई, तले अन्ने लेखे तले फिर पद्दन एन नाई ख़द्द हूँ हिकदन, तो एम्है तरा नायग हूँ रहचा, और नायग हूँ, जैसे नायगर बाचर की एन गुट्ठी तो एन बस मतलब कि ओनर के तरह से चिड़गिनर गुट्ठी पद्दन हूँ, तो अन्ने चक्कर नू आस मा हनी, बटारी गुट्ठी मा कुत्ताचस ख़ने एन कुत्ता हेलकन, तो एंगा मतलब कि आयो बआ लगी कि नीन मतलब कि बेटा नीन सदा तुरु नना, बाकी सदा तुरु बआ लगी, ख़ने सदा तुरु मतलब कि अपन जे खेता गुट्ठी उइया लक्कन होले, आर पद्दियर बाचर की मतलब कि पुरखा से मतलब कि हाड़ी में बनते आए, काम में बनते आए होते, एखन संतत जो है किससे बनी बा कि मतलब बहुत तरह का मतलब कि बात विचार मंजा, मतलब कि लाच आगे मतलब हूँ तैयार मंजर करे। अन्नु एन बाचर मा चिचकन और इदिन मतलब कि एन नीम इन्द्री बओर आ बाकी है दुख रहचा ख़ने मा नीम सहारा मा चिचका तो एन अक्कुन नना तो नीम जैसु अर की बाचकन और एन अपन नना हेलरकन तले अन्नुम नन्नु नन्नु मतलब कुछ उल्ला बितचा। अदी बात नू मतलब कि तिंगली मतलब एन है गाड़ी खिंदकन तो गाड़ी ही कागज पत्र खतरा। तो आ कागज पत्र खतरा ख़ने एन इसन हूँ कैरो धरती बरचकन तले ए आयो गने मतलब एन हन्नी गुट्ठी नन्ताचकन, हन्नी आयो बाचा कि कला बेटा निंगागे मतलब कि ओन सप्ताह मन्नु मन्नु निंगा ख़क्खरओ कालो बअर की बाचा। तो अन्ने लेखे बाचा ख़ने एन नन्तार की केरकन तले अन्ने लेखे फिर बरचकन ख़ने फिर अन्ने तले फिर एका एकासे मतलब पता लग्गिया फोन गुट्ठी नंजर, तले आर मिक्सर ख़क्खरा ओन सप्ताह की बाद में ख़क्खरा ख़ने एन ताली ख़क्खरा, बहुत बढ़िया। जय धर्मे। जय धर्मे। तो दगे ठीक रई और निमा गे एकासे लग्गा लगी तेंगा तो? निमा गे एकासे लग्गा लगी? दव लग्गा लगी। निंगा? मल लग्गा लगी दव ले? निमा गे? एकदम अलखा अलखा तेंगा हो जने एरोर गुट्ठी। हाँ? दव लग्गा लगी मला? बढ़िया लग्गिया? एम तो और निंगा साहेब? दगे साहेब? हाँ, बढ़िया लग्गिया। निमा साहेब? हाँ, हाँ, एकदम। दगे पहान जी? निंगा साहेब? बढ़िया लग्गा लगी। निंगा बाबू? दगे निंगा बाबा, बढ़िया लग्गिया का मला? निमा गे जी मान बढ़िया लग्गिया? निमा गे बढ़िया रई, के एंगा खाली चावल। चितरंजन भैयस और इन्ना चरवा भैयस बरचर। इन्ना एवंदा सुंदर लग्गा लगी, ख़द्द ख़र्रर होरमर खुशी लग्गा लगी, मा ईरकाचकम, एम भी अन्निन गे ईरकाचकम, लेकिन ने सामना सामना। एरा बेद्दल करेंगे ना, एरा ता पहले एरा ता से, अदी के बाद में कछनखरदन। एरा पहले, अदी के बाद में कछनखरना गे। दगे तब ठीक रई, जय धर्मे।